मोला गुर्री गुर्री देखत हस तेकर अगर पांगबे ना, तोर सतौरी ल धर दूं मैं ह। अरे नहीं, नहीं, डेमचुल भाई, तैं तसला ल बोहे हस ना, तेकर दई एकदम आइटम बरोबर दिखत हस। तोर बाबू बरोबर दिखत हस साले, नी तो गोबर कचरा ल मैं अकेला फैलात हंव, वही ला फैला लागते त का होतिस बे? माने ला परही यार, माने ला परही, तैं मान न रे भाई, काबर नी मानत हस, तसला ला बोहे हस ना, एकदम झमाक टूरी बरोबर दिखत हस यार तैं ह। आय हन रे सारा, अइसना हम नी मानन, रह ले ले, तोर तो कुछ ना कुछ करेच ला परही। ले, दिख गेंव बेटा, टूरी सही ले ना रे, दिख गेंव, दिख गेंव। अरे ये का है यार डेमचुल भाई, मैं तोर बुराई थोरी, बड़ाई तो करे हंव रे भाई। तोर सही बड़ाई करइया के ना ऐसी के तैसी रे साले तेलपिया। ओहो, काबर बुरा मानथस डेमचुल भाई, काबर बुरा मानथस यार, मैं कुछ गलत थोड़ी बोले हंव यार। मैं लिपस्टिक लगा तेकर दई तोर आगू में टूरी फेल हो जाही। अरे नी तो जुबान संभाल के बात करना, अउ जे काम करे ते काम करना, दिमाग झन चाटते हैं दिन भर। एक तो गोबर खातू फेंके जात हंव कहिके मोर संग में आ गे हे, पूरा गोबर खत्ता मैं अकेला मेल डारत हंव। सारा नंगरा नीचे में बैठे बैठे तैं हवा गिनत हस। अरे डेमचुल भाई, मोर डार्लिंग, मोर जानेमन, तुम गुस्सा क्यों होते हो बेबी? तोर गुस्सा में मोला डर लग जाता है। मत हो गुस्सा, मत हो, मैं जम्मो काम ला करे लागहूं। ते मोर एक काम करबे का टेंगना? आई एक काम करबे मोर? हाँ बोल ना डेमचुल भाई, तोर बर मैं फांसी लटक जाहूं। अब बता ना का काम करहूं तेला। तैं हन रे सारा फांसी उसी झन लटक, अपन कुकुर सही मुंह ला धर जाने। अउ ये जगह ले चुपचाप पतली गली से निकल जा, निकल कर दई सारा आज तब्बल में टुकड़ा टुकड़ा काट के 200 के भाव में बेच दहूं तोला। का बात करत हस यार डेमचुल भाई, तैं का गलती हो गे रे भाई, इतना बोमियावत हवस? सोच भाई, तोला कचरा फेंकना हे त कचरा फेंकना बे, दिमाग काबर खराब करत हस? 1 घंटा ले ऊपर हो गे, तेकर दई मैं अकेला फेंकत हंव जम्मो कचरा ला। हाँ, हाँ, डेमचुल भाई, ये दरी कुछ नहीं कहूँ, महूँ फेंके लागहूँ कचरा ला। ए डेमचुल बेटा, टेंगना बेटा, चला ना रे, अपन बाबा ला बचा लेबो, चला, चला। दादा, का हो गे बाबा ला वो? का पता रे डेमचुल बेटा, मैं तोर बाबा ला बासी खाय ला देंव, अउ जइसे बासी खाय के चालू करिस हे, त दू ढां ढां विस्फोट करिस जाने। ओकर बाद में ओकर सूत पीरा उसल गे बेटा। कहाँ ले तड़फिर तड़फिर करत हे रे। तोर बाबा कहत हे, "डेमचुल बेटा, मोला जल्दी बुला, जल्दी बुला," कहिके। ओकरे मैं तुमन सोय चलन बेटा, तोर बाबा ल जल्दी हॉस्पिटल लेके जाहू रे। चलन जल्दी, मोर एके ठा पोसे वाला डौका हे रे। आखिर कसम रे, जेला देखते एकदम विचित्र आदमी, त कोन अपन डौका ला पोसथे वो निपोर। नी ही डेमचुल, त बात ला नी समझे बेटा, हमन के मया पीरित वाला शादी हरे न रे बचपन के, त उंकर घर मैं साग मांगे जांव, हमर घर वो साग मांगे आय जाने। अब मोला मया होही त मैं जाट आलू के साग ला एक्स्ट्रा दे देवं। ओहो, अइसे वाला। हाँ, ले चल, चल, चल तो। थोर थार सांस अउ बचे धन पूरा निपटिच गे हे वो। ए रोगहा तोर करौंदा रांधव बेरा गतर के, तोर बाबा जियत हे, ते त जीते जियत मारबे रे हई। नी ही वो, वइसना नी कहत हंव। हॉस्पिटल उस्पिटल पर फोन नी लगा देते दाई ते हैं। जानते हैं ते का झाक मारा आपने बेरा गतर के। ले चल डोकरी दाई चल, बाबा कभी भी निपट सकत हे, चल तो जल्दी, ए भूखे सारे ला। हाँ बेटा चल चल जल्दी चल, आ तहूँ चल रे रोगहा, तहूँ ला बलाइस हे। बासी खात खात गैस बन गे रिहिसे गा, वही हने लीक होत हे तइसे लागत हे। ए दादा, डेमचुल बेटा, जल्दी आवा न रे, मैं अपन आखिरी सांस ला गिनत हंव बेटा हो, जल्दी आवा। ए दाई, ए भगवान, ओ मन के अब बता, मरेवे के टाइम तेकर दई गैस टुई टुई लीक होत हे, अब कोन का करी तेला तो बता। ए बाबा, ए तोला का होगे गा? अरे का होगे तेला छोड़, ये इतना बदबू का चीज के हे? ये रोगहा ला बदबू के पड़े, एकर बाबा जाने वाला दुनिया ला छोड़ के तेला नी देखत हे। नाही मोर डोकरी दाई, नाही देखत हंव, वो देखत हंव। अब भले कुछु कहे ले सूंघे ला परही त परही, लेकिन तो डोकरा ला जियाबो सारा ला। हाँ, डेमचुल बेटा, टेंगना बेटा, तुमन आ गए रे, हई आ गए रे। हाँ बाबा, आ गेन गा, आ गेन। अब बता ना बाबा, का चीज बर बलाए हस गा हमन ला? हमन खेत म काम करत रहेन गा। हाय, अब मोर ज्यादा टाइम नी बचे हे डेमचुल बेटा, तेकर खातिर मैं तुमन ला बलाए हंव, एक ठो बहुत जरूरी बात बताना हे तुमन ला, तेकर खातिर। अइसना काबर बात करथस बाबा, अइसना जहन बात करे करे भाई तैं ह। अरे जायदाद ला हमर नाम म करे, ये जो निपट जाबे तैं त कहाँ बनही? हट रे साले भोकवा हो, एती तुमन के बबा निपटत हे अउ तुमन ला जायदाद के पड़े हे। इही गा, तैं तो टुंग ले निपट जाबे, तहाँ तोर खेल खतम। अउ एकर डौकी लइका आही, अई त अपन डौकी लइका ला का ढेला पथरा ला खवाही? हट सारा हो, तुंहर सतौरी मारो मैं हा। मैं तुमन ला बहुत बड़े खजाना के राज बताहूं कहिके बुलाए रहेंव, अउ तुमन हे जो बड़का साइन के ऊपर परे हो। खजाना? जा, मोर निपोर नी बताए जा, वो बाद म ना मरे के बाद म हंडा होही मोर हंडा। अरे बाबा, तहूं ह निपोर गुस्सा मान जाथस। ये सारे बितांगे के बाद म जहन आ के लगा। अरे मोला बता रे भाई, मैं तोर मयारू हंव ना। अब मोला बता, बता भाई, गुस्सा ला थूक दे। एक नहीं डेमचुल बेटा, मेरा आत्मा को कला देता है यार इसने करके। तीर म आवा तुमन, तीर म आवा, दूनों के बांटहूँ मैं, बताहूँ तेला, तीर म आवा। एक बार बता तो, डेमचुल भाई के मर्डर करके जम्मो ला मैं ले लूँ। तोर सतौरी धाव ने धा तो साला बेंगचा सही दू फाली चीर देवा रे। अब मजाक करत रहेंव बबा, मजाक करे हंव मैं। डेमचुल भाई जानत मैं मजाक करथों तेला। ए दिन मैं मजाक करहूँ तोर संग म रे, अइसना मजाक करहूँ ते कर दाई। ले बबा ले, अब भाई के छोड़े साले ला। हाँ ले, वो लास्ट चांस देथों, तीर म आवा बेटा हो, तीर म। ले बबा, बता, बता। त तुमन एकदम ध्यान लगा के सुना, ये गांव के ना जइसे मोड़ म जाहू त भारी ऊंचा के एकदमेच गड्ढा वाला गांव भर के गोबर के खत्ता हवय। वहाँ में ले जइसे डेढ़ी हाथ पार मुड़हू, तहाँ ले फेर तुमन ला 10 फुट के गहिरा अउ 9 फुट के ऊंचा फेर एक ठो गोबर खत्ता वाला तुमन ला गड्ढा दिखही, यानी घुरुवा, घुरुवा जानथो न रे? हाँ गा, हाँ जानथन, घुरुवा काला कहिथे तेला जानथन भाई, आगे बता आगे। हाँ, वहाँ में ले जइसे सीधा जाहू, सीधा जाहू, तहाँ के रुकहू, वो जगह एक ठो बड़े जान नहर होही, नहर ले डेढ़ी हाथ पार मुड़हू बेटा हो, नर्सरी के रास्ता, अउ नर्सरी के रास्ता धारे, धारे, धारे जाहू, तहाँ ना तुमन ला एक ठो भारी जबर कउहा के पेड़ मिलही। ओही कउहा के पेड़ म चघहू ना थोकन ऊपर, तेकर बाद वो दुरिहा ल देखहू, त तुमन ला नरवा दिखही। अउ ओही नरवा जइसे नहाक के वो पार जाहू, त एक ठा गौठान मिलही, नवा नवा बने हे। अउ गौठान ले डेढ़ी हाथ पार जाहू 100 मीटर दुरिहा म, त तुमन ला ना तेंदू के एक ठा ठुठुआ पेड़ मिलही। अउ बेटा हो, ठुठुआ पेड़ के 10 कदम पीछे जाके ओही जगह ला खनहू न रे, त तुमन ला हीरा, सोना, चांदी से भराए हुए दू ठा बड़े बड़े बक्सा मिलही, बक्सा। ओ बक्सा म बेटा हो, एतना कन सोन चांदी हे, एतना कन सोन चांदी हे, अगर ओला तुमन लेके आ जाहू, त तुमन तो तुमन, तुमन के लइका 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 के, हैं, पूरा लइका मन ह, पूरा सात पीढ़ी तक मन ह बइठे बइठे खाही, तभो नी अटावय। हाँ बाबा, जान डारेन गो, जान डारेन, लेकिन चल ना पहले हॉस्पिटल चली। नी लगा बेटा, नी लगा रे, इनो नान दे, इनो, तहाँ मार जाही। बचा लेवा न मोर डोकरा ला, बचा लेवा डेमचुल बेटा, मैं एकर बिना नहीं जी सकंव, एकलौता डौका हे मेरा। अरे नी लगे वो, नी लगे। बाबा खुद का बोला, देख ना, गैस हो गे कथे। इनो पिए गिलास तहाँ ले ना मार जाही। रोगहा नी तो मोर तो जुबान लड़ाबे, महू तो सुनत हन ए जगह खड़े खड़े। अरे अच्छा चल, इनो लेके आबो, चल तो। दादा रे, सोना चांदी हीरा मोती मोर सास पुरखा बइठे बइठे खाही कथे, तेकर दई मैं लेके आहूँ ना, त सबसे पहले तो थार लूँ थार, ओकर बादे सोचहूँ आगे का करना हे तेला। बने बनिस बेटा, बने बनिस हे। मैं कई का कहत रहेंव, जे जगह जरूरत नी रही, वो जगह झन बोले कर कहिके, लप ले झाड़त हे। डोकरी दे रिस हे ना, राख ले, तेकर दे मोर दिल सुकून मिलिस रे। आही न मोरो दिन, तेकर दे घुरुवा म बोच बोच के मारहूँ मैं, देखबे तैं। बहुत दादागिरी देखात हे इतना डोकरी दे घर म हे त एको दिन तो गाँव म जाही, उल्टा लटका के नी मारेंव ना, मोर नाम टेंगना नो हे, टेंगना। हो, तहूँ टेंगना भाई, मोर बात के बुरा मान लेते हो यार, मैं कुछ गलत थोड़ी बोले हूँ रे भाई। नहीं, तैं कहाँ गलत बोलबे भाई, अब तैं तो सत्यवादी हरिश्चंद्र के औलाद हरस ना। अरे टेंगना, बिना मतलब के लड़ाई झन बढ़ा मोर भाई, नहीं तो बाबा जो हे बताए ना हंडा ला, मैं तो जानत हूँ कैसे कैसे जाबो तेला जान डरे। आ तैं लड़ाई ला बढ़ाबे तेकर रही, ओमा कांदा घलो नहीं पाबे तैं। ए तैं कहि दे, तेकर खातिर चुप हो जात हूँ। ये झन सोचबे कि हंडा के लालच में चुप हो गे कहिके। नी सोचंव भाई, नी सोचंव। जब मैं जानत हूँ आदमी का चीज बर चुप होहे कहिके, त मैं काबर तोला कुछु कहीं बोलहूँ या? वइसे डेमचुल भाई, बबा ह तो बता बता दे हंडा दे जगह हे कहिके, त चल न चल इनका जेसीबी ला लेके जम्मो हंडा निकाल के ले आथन। अउ का का थार स्कॉर्पियो निपोर चांदी कुढ़ो देथन घर में। अबे साले मच्छर के पीला, बड़े बड़े मोटा मोटा गड्डी हनी है कि पैसा निकाल दे, जा गाड़ी लेके आ जाबे, ओमा सोना चांदी हरे। अगर पुलिस ला थोकन भनक पड़ जही बेटा, तो तोर पाछू डहर ललिया दिही एकदम चीला रोटी सही। अरे हाँ यार डेमचुल भाई, मैं तो ये बारे में सोचे नहीं रही हूँ। अगर एक एक खर्चा करबो, त पुलिस तो हमन के ऐसी तैसी कर दिही कहिके। वही बात ला तो सोच के आदमी ह काम करथे, अउ तोर से नहीं पाता हबर हबर खवाई के, थोकन धीरज धर, धीरज। हाँ, हाँ, जान डारे, जान डारे, कैसे करना है, का करना है तेला। तभो तो डेट हुआ बता देना गा, कब निकालबो तेला, काबर कि मोर शरीर में गुदगुदी छा गे ते कभी। दद्दा रे, आगू में थार खड़े रही ना, महू ला कही, "ए थार का करे रे?" ये देख रे, ऐसे कही ने ते कभी छाती चौड़ा हो जाही मोर तो। अबे साले नी तो, अरे अभी रहा लेना बेटा, रहा लेना रे, बिन पानी के नंगरा झन नाच रे तैं, हाँ। का बात करत हस डेमचुल भाई तैं, हमर गांव के तालाब में कम पानी हे भाई, बड़का बिन पिए के नंगरा झन नाच करत हे, हम नाचबे नी करन, हम पानी झाले कूद देथन। नी सकों दादा, मैं तोला नी सकों। त मोला तैं कहाँ सकबे, मैं डाबर च्यवनप्राश खाए हूँ, अउ तैं कहाँ मुसलेड़ी पीला। ये तो भारी गदहा के औलाद हरच है न रे। हाँ फेर। ओ ऐसी के तैसी बिना मतलब के गदहा के औलाद अस कहिके रेंग दिए। रह ले ले, जे जगह पाहूँ वो जगह घुंडा के सोंटिहाँ तोला।